चढ़ई माने उड़ी उड़िकी जाऊन गोटे जगार देखसन जे मीना मौसी मन दुख करी बसी थीसन। ताकर पाखे गोटे स्क्वायर सेप्र चेस बोर्ड बागिर बोर्ड गुटे थीसी और तार ऊपर चारटा काठी थीसन। मौसी इटा गोटे क्या खेल है आमको भी टिके कह आमे प्राय तुमको देखसु तमे मन दुख करके आस इन बसी थीस पचराले किछि कहनी आज बाकी आमे तुमको छाड़ूनी आज तुमको कहबार पड़बा प्लीज मौसी कह आमको भनी लागबा तमे मन दुख करिथिले। नहीं रे चांदी कहले हेले काना मोर समस्या समाधान तमे माने करि पारबो मोर समस्या केही समाधान करि नि पारन इतार लागी बहुत साहस दरकार आ किए भी हेंता चढ़ी नि न जारे की साहस अछि कहि करी तो देखो मौसी पहला तमर समस्या आमे प्रॉमिस करू छु आमे चेष्टा करमु तमर समस्या समाधान करबार लागि कही करी तो देखो मौसी आमे तमर समस्यार समाधान शेयर करमु। हां मौसी तमे हमर ऊपर भरोसा रखो जेते असुविधा हेले भी आमे तमर समस्यार समाधान करबार चेष्टा करमु मौसी। हां मौसी तमे हमर चारि जनकर ऊपर विश्वास रखो तमे जेंता बताबो जहा कहबो आमे करबार लागि प्रस्तुत अछु। एटा तो तमे माने जानि छ एटा गोटे गेम है जेंता लूडो पटी चेस हे टाइप रो बाकीटा जादू वाला गेम है। इटा जेन माने खेलबे चारि जण से माने जणे जणे करी इटा के टच करबे टच करले ई पट्टी रो गोटे जागाटे बाहरिबा और से चारि जण के से नुआ जागा के नै जिबा से जागा रे से चारि जण गुटे दिन माने 24 घंटा टाइम स्पेंड करबे आउ से गुटे दिन भितरे तमे जदी सेनो कहा के प्रॉब्लम थिबा कि कहार किछि समस्या थिबा से समस्या रो समाधान करि देबो आ सेनर जे हेले जने चाहेबा तमे इनी के फिर फिरी आसो बोलकिरी बेले जाके फिर तमे तम निजर जंगल के फिरी पारबो। ई गेम खेलले तो बहुत मजा लागबा मौसी आमे नुआ नुआ जागा जिमु जादूर दुनिया देखमु केते मजा लागबा मुई तो कहू छे आमे खेलमु ई गेम। हाँ मजा लागबा चलो चलो खेलमा ठीक अछि मौसी हेंता हेले आमे ई गेम खेलबाटा स्टार्ट करसु गो। हो तमे माने चाहूछ बेले खेलो बाकी बहुत प्रॉब्लम फेस करबार के पड़बा तमे माने धैर्य और साहस रो सहित सब समस्या समाधान करबो जे हेनो गुटे मोर जिनिस रही जाइछि मोर अति प्रिय तमे माने प्लीज मोर लागि आनी देबो बेले मैं खुशी ही जिमी यार मोर समस्या रो समाधान भी हो जिबा। हो ठीक अछि मौसी आमे सियोर आनी देमु। कालू काउ से बोर्ड के टच करूँ सेर बोर्ड किन देसी आ गोटे नुआ जंगलटे बाहर से सब चढ़े माने से जंगल रे पहुंची जाएसन। सते जादू रे आमे गोटे नुआ जगह के पहुंची गना उड़ी उड़ी करी चालो ई जगह के देखमा मजा लागबा किनु काना अछि जे हेंता कही करी चढ़ई माने उड़ी उड़ी करी जाऊथुसन देखसन जे गुटे जगार बहुत सुंदर छोट छोट घर माने थीसी से घर माने चाटी माने बनेकरी रहूथुसन सेन जिकरी चढ़ई माने बसन चाटी मानकर राणी आसी चढ़ई मानकर पास के बेले चांदी चढ़ई कहसी तमर काना हैला जे समस्ते मन दुख करी बसिकरी चिंता करूछ बोलसी बेले चाटी राणी कहसी आमर इनके गुटे बाघुणी चढ़ई आसी आउ से आमर घर दुआर के माड़ी माड़ी करी बिले देसी बहुत चाटी माने मरी जाएसन आमे फेर घेनुआ घर बनासु फेर से बाघुणी चढ़े आसी हेंता माड़ी माड़ी करी सबु बेले नष्ट करी दउथुसी बेले आमर चाटी माने सबु बेले मरी जाउछन आ हमको परिश्रम करी घर बनाबार के पड़ुची हेति लागि आमे समस्ते मन दुख करिछु बोलसी बेले चांदी चढ़ी गुटे बढ़िया उपायटे बते देसी बेले तार कथा मानि करी सबु चाटी जेबे बाघुणी चढ़ी आसी अटैक करसन चाटी माने तार नाक भीतर के कान भीतर के सब आड़े पशि जाएसन चापसन बेले बहुते ताके चासी से क्षमा मागसी आउ केभे तमर घर द्वार नि भांगे न मते छाड़ी दियो बोलसी बेले चाटी माने उतरी आएसन तार दिहनु आउ बाघुणी चढ़ी राणी के कहसी आउ केभे तमर घर द्वार नि भांगे न मुई जो छे केभे नि आसे न बोलसी बेले चाटी मानकर महारानी खुशी ही जाएसी आउ जैसी जेन चांदी चढ़ी माने बसी थिसन से निकी आउ चांदी चढ़ी के थैंक यू कहसी बेले चांदी चढ़ी कहसी आमको आमर जंगल के पठे दियो बोलसी बेले चाटी जादू करसी आउ जादू रे चढ़ी माने ताकर जंगल के पहुंची जाएसन।
तापरे चांदी चढ़ी टच करसी से बोर्ड के फिर के जादू हेसी बोर्ड किंद्री से आउ गोटे मरुभूमि के सब चढ़ई माने पहुँची जाएसन। चांदी चढ़ई देखसी गजपतर किछि निन टैटे खरा होतुसी। चांदी चढ़ई कहसी चलो जी माँ के सब चढ़े उड़ी उड़ी जोतुसन देखसन जे दुईटा सागुना बसीतीसन। दुई जनकर मन भी बहुत दुखतीसी। तमर दुई जनकर मन के हैला जे दुख अछि आमको कह आमे तमर समस्यार समाधान करबा लागि चेष्टा करमु। देखुछ तो इनो केते खरा होची आमको बहुत गरम लागुची। एतकी गरम जे आमे सही नहीं पारबार आम डेणा माने जली गला बागी लागुची। आमे केनता करमु जे जानी नहीं पारबार। इटा गुटे तो बड़ समस्या नी से तमे माटीर घर बने पक बहुत ठंडा लागबा माटीर घर भितरे। माटीर घर केनता करी बनासन आमे तो नहीं जानी केनता करी फिर बनै पारमु। हौ ठीक अच्छे तमे माने चिंता नहीं कर तमर मान को लागि गुटे सुंदर माटी घर आमे समस्त मिसी करी बने दउछु। हेन्ता कहीकि सबु चढ़ई मैंने मिसिक गोटे सुंदर माटी घर सागुणा मान लगी बने देवे। सागुणा माने खुशी होइजिबे। राजा सागुणा कहबा तुमको बहुत सारा धन्यवाद घर भीतर बहुत ठंडा लगुची बोलिकी आउ सागुणा जादू करबा चढ़ई माने फिर के ताकर जंगल के पहुँची जिबे। सोना पारा टच करबा से बोर्ड के बेले जादू हेबा आ सबू चढ़ई माने गोटे वर्षा बन के पहुँची जिबे जेन सबू बेले बरसु तुसीन। चांदी चढ़ई कहबा चल उड़ी उड़ी जिमा इन भी कहार समस्या सियोर थिबा आमको समाधान करबार पड़बा बोली उड़ी उड़ी जोतुसन। आउ देखसन जे गोटे जगार बहुत महुमाछी माने घर करिथिसन। चढ़ई माने सेना बसन वर्षा बहुत होतुसी आ चढ़ई माने वर्षारे भिजुतुसन। रानी महुमाछी छता दुईटा आनिकरी आसी चांदी चढ़ई सोना पारा के गोटे छता देसी काली काऊ कालू काऊ के गोटे छता देसी। चांदी चढ़ई रानी महुमाछी के पचरासी तमर मानकर काना समस्या अच्छे तमे माने क्या जे मन दुख करिछ बोली। रानी महुमाछी कहसी आमर इनके गोटे लंबा थंटिया चढ़ईटे आसी आमर सबू महू पी देसी आमर बसा मान को पानी रे पकई देसी भासी जासी बेले आमको फिर नुआ बसा बनाबार के पड़सी। इति लगी आम बहुत प्रोब्लेम फेस करसु इति लगी आमर मन दुख अच्छे बोली। बेले चांदी चढ़े से मान को भी गोटे बहुत सुंदर उपायटे बते देसी। जिते बेले से लंबा थंटिया चढ़ई आसी महू पीबार लगी सबू महुमाछी माने मिसिकरी ताके अटैक करसन। से चढ़ई भी डरे भागी जासी से जगारू आ सबू महुमाछी मिसिकरी गोटे बहुत बड़ बसाटे बनासन। आउ 4-5टा महुमाछी सबू बेले से बसा के जुगी थिसन बेले से चढ़ई आउ बसा नष्ट नि करे न कि महू नि पिए न ताकर समस्यार भी समाधान हो जासी। रानी महुमाछी जादू करसी आउ तार जादू रे सबू चढ़ई माने ताकर जंगल के फेरी आसन। काली काउ टच करबा इथर से बुड़ के फिर के जादू हेबा आउ सबू चढ़ई माने गोटे बरफ देश के पहुँची जाएसन। बरफ देश रे सबू चढ़ई माने उड़ी उड़ी करी बुलुथुसन देखसन जे सेन गोटे भी फल गछ नहीं था कि फूल गछ नहीं थे से को बहुत जोर भूख शोष करिथिसिन सबू आड़े बुलसन। लास्ट के से माने गोटे घरटे देखसन आउ से घर पास के जेकरी बसन। चांदी चढ़ई घर कबाट ठक ठक करसी बेले गोटे बुढ़ी चढ़ईटे एक्जेक्ट मीना मौसी बाकी दिशुतुसी बाहर सी बेले सबू चढ़ई माने ताहाके देखिक आश्चर्य हो जाएसन। बुढ़ी चढ़ईटा सबू चढ़ई के घर भीतर के डाकिक नहीं जाएसी। तुमको सियोर मोर मीना दीदी पठेइथिबे मते नेबार लागि आमे छोट छोट थिनु आउ जेते बेले गेम खेली थिनु सेते बेले मुई बरफ देश रे रही जाइथिनी गुटे भूल बसत तुमको मोर मीना दीदी गेम खेलबार के कहिथिबे आ मते इनु नै करी जिबार लागि कहिथिबे। हाँ मौसी मीना मौसी ही हमको पठेइछन इनके आउ कहूतले मोर बहुत प्रिय जिनिसटे सेन रही जाइछे बोली आनी करी आसबो बोली कहिछन। आमे सेते बेले बुझी नि पानु जे से तमर कथा कहूछन बोली एबे आमे सब बुझी पारुछु तमे हमर संगे चलो मिसी करी जिमा हमर जंगल के। नाई रे चढ़ई रानी हेन्ता मुई जेई नि पारे मोर जागा रे तमर मानकर भितरु जे हेले जणे इन रहेबो बेले जाकिर मुई मोर मीना दीदी पास के जी पारमी नहेले मुई इनु जेई नि पारे। ओहो हेन्ता एके हेती लगी मीना मौसी कहूतले समस्या बहुत जटिल है तार समाधान करिनी हुए बोली
ठीक कहूच माउसी जे मुई तार समाधान जेंता हेले करमी तमे चिंता नहीं करो मुई तुमको तमर मीना दीदी पाखे सियोर पहुंचामी माउसी। बुढ़ी चढ़ेईर कथा शुणिकी सबू चढ़ई मैंने पूरा साइलेंट हो जाएसन। मूड उपरे वज्र पड़ला बागी लगुवा से चांदी चढ़ी बहुत चिंता करसी आ समस्त को कहसी आमे जेते बेले गेम खेलवाटा स्टार्ट करिथिना सेते बेले आमे प्रॉमिस करिथिना मीना माउसी के आमे ताकर समस्या समाधान करमा आ ताकर हजला जिनिस के चिंता करी हेले ताहाकू फिरे देमा बोली। एबे से परीक्षार टाइम आसी जे हमको चारि जनकर भितर जहा के हेले जणे के न रहेबार पड़बा। ए बुआ जी रहबो बेले रहो आमे दुई जण नी रहू बुआ आमे दुई जण हस्बैंड वाइफ केडे सुंदर हमर जंगल ती रहेसु इन जणे रहेमु आर हेन जणे रहेमु के तमे दुई जण डिसाइड करो किए रहेबो जे आमे दुई जण तो बिल्कुल भी नी रहू बुआ। हमारी चांदी तमे दुई जन डिसाइड करो किए रहेबो जी मुई तो काली के छाड़ी कुरी एकला रही नहीं पारे कि काली भी मते छाड़ी कुरी एकला रही नहीं पारन आमे दुई जन तो पक्का जीमु आमर संगे माउसी पक्का जीबी तमे दुई जन डिसाइड करो किए जीवो जी। मु जानी जे दादा तमे इनो नी रह बोली कि भाउज भी इनो नी रहन बोली आ रहेला सोनार कथा सोना ती तो अंडा देबू तोर अंडार भी फ्यूचर अछि बेले मु इनो रही जायसी जेहेतु आमे प्रॉमिस करिछु मीना माउसी के हमर प्रॉमिस तो हमको रखबार पड़बा ना प्रॉमिस रखबार टा काना तू ठिका नहीं चुके आमे चारि जण प्रॉमिस करिथिना तुई केनता डिसीजन नहीं जोछु तुई रहेबू बोली मते बहुत खराब लागु छे चांदी मु किछि करि नहीं पारे तो लागी मोर अंडा देबार नहीं थिले कि मुई रही जैथिति कि माने दुई जण बिल्कुल बुझभार कानी ना करमी मुई तुमको दुई जण के हेले बाध्य करि पारमी के न रह बोली करी। हे भगवान इतार उपाय देख भगवान इस समस्यार समाधान कर भगवान हमको साहाय्य कर भगवान। तुई तो रही नहीं पारू तुई फिर बड़ बड़ कथा के जे कहूचु चांदी तो रही बोलुची से रहू ना आमे समस्त जीमा चलो जल्दी हमर जंगल के बहुत ही गला बुआई जादू खेल माउसी जल्दी जल्दी जादू करो माउसी आमे चारि जण चालो जल्दी पोलामा। हो ठीक अछि तमे माने जल्दी जो जीवार तो अछि आ इनो केते भूखे सुसे रहेबो माउसी तमे मोर जगह के पले आस माउसी इन जादू करबो बेले सुविधा हेबा तमे चारि जण आराम से जीवो आ मुई तो मोर जगह के पले जायसी। हाँ चढ़ी रानी तुई मोर जगह के पले आ मुई तोर जगह के जायसी हेन जादू कले सुविधा हेबा। गुटे कथा कहूचे चढ़ी रानी मने रखिता तोर बागी चढ़ी बहुत दुर्लभ तोर बागी चढ़ी के इन छाड़ी करी जीवार के मन नहीं हमको जदी मन नहीं लागबा तमर दीदी की भेटबार लागी बेले तमे भी चांदी संगे इन रहिजो आमे जिमु जल्दी जादू करो। चांदी चढ़ी आउ चढ़ई किरी जगह चेंज कर देसन तापरे चढ़ई जादू करसी जादू रे सबू चढ़ई मानकर संगे चांदी चढ़ई भी ताकर जंगल के पहुँची जासी समस्ते आश्चर्य हो जासन चांदी चढ़ई के ताकर संगे देखी करी तारपरे से गेम भी जादू ही किरी उभी जासी। जानिछु चांदी तु कहला जे जंगल के फेरी करी आसलु आमे जेते बेले खेली थिनु आमे समस्त लोभ करी थिनु मुई जिमी बोली आमर भितरे डिसीजन ही नहीं हैला बेले मुई रही गनी हेले तु निज के निज सैक्रिफाइस कर देलु तोर सांग मान कर लागी मोर मीना दीदी लागी मोर लागी हेति लागी तु विनर ए गेम रो हेति लागी तु भी इनके पले आसलु आमर मान कर संगे। मीना दीदी आज मुई कितने बरस पर तुमको देखुचे मुई आज बहुत खुशी दीदी सब चढ़ई राणी लगी पॉसिबल हैला बहुत सारा धन्यवाद चढ़ई राणी हमको दुई भौणी के तुई मिलालु आ बहुत सारा आशीर्वाद तो सब इच्छा भगवान पूरा करूँ। हेते बरस पर मीना माउसी ताकर भौणी के पेकरी बहुत खुशी थिसन आउ मीना माउसीर समस्यार समाधान भी हो जाइथिसी चांदी चढ़ई भी बहुत खुशी थिसी जेहेतु से तार प्रॉमिस रक्षा करि पारिथिसी आउ मीना माउसी के ताकर हजला जिनिस फिरई पारिथिसी। आपण मानकु बहुत सारा धन्यवाद।